आरजू, ए आरजू, वा सतीश की बहू है ना बेटी, आड़े कहाणी सुणागी। सांझ की सासू है ना, फोन आया था उसकी सासू का, न्यू कहती, "बेबे, मैं तो अपने घर आ जा रही हूँ," अर बहू ने कहाणी सुणा दी, तो दोनों जणी कट्ठी सुण लियो। फूक दे सतीश की बहू ने ठाके ने। उसकी सासू ने तो इतनी चिंता होगी के उरे कहाणी सुणा ली अर मैं कोनी। यार, थमने मेरी कोई चिंता फिकर है या कोनी? बेटी, तेरी फिक्र भी है, चिंता भी है, हमने क्यां तै कोन्या। तूने देखे ना, साड़ी तेरी करवा दी त्यार, चूड़ी तेरे ती दिवा ल्याई। बस माँ, 500 रुपया तै ऊपर की साड़ी लेके ना दी आज ती थमने, समझ में आई बात? लोगां के इतने बड़े बड़े सरप्राइज देवे, कोई किमे लाके देवे, कोई किमे। दूर क्यों जाणा, मेरी भाभी ने देख ल्यो ना, दो गुट्ठी बणवा के दी मेरा भाई ने। अर थम, थारा ब्योंत सै क्यां का? तो ब्योंत कोन्या, जब पता तो गुट्ठी ना बणवाई ना। तो वाए तो मैं कहूँ ना, मेरे फूट गए इसे नंगड़ा के ब्याह दी। बरत का अर गुठियां का के मेल है, हैं? अरे बरत अपणे धणी ते ही करया जा है। टूमां का ना भी ब्योंत हो, कोई जरूरी तो कोन्या बेबे अक बरती रवां अर हमने धणी किमे ल्या के दे, ज्यां तै बरत करां के हम? जिस तरह बरत करणा है ना माँ, बहू का धर्म हो ना, न्यू एक गिफ्ट ल्याके देणा एक धणी का भी धर्म हो है। आई बात समझ में? थम कुछ ल्याके ना देते कदे। अर धोती कौन सी थमने मोल मंगा के दे दी है? हर बार संदूक में तै ल्याके दे दो हो। तो संदूक में तै भी किसे तै आंती होंगी ना बेटी, मोल की के बात होगी? म्हारा ब्योंत होगा जब हम हार भी बणवा देंगे। ये ब्योंत तो म्हारा इसा माड़ा है, तो हम के दे देवां ये? थारा ब्योंत कदे कोनी होवे माँ, देख ली मन्ने झाड़ झाड़ के ने। कै साल हो गए ब्याह ने, आज ती थारा ब्योंत होया कोनी। आगे के होवे था, लोगां की बहू 2,500-2,500 हजार की धोती ल्यावे अर मैं बूढ़िया तै भूंडी धोती मेरे पे पावे है। देख, तेरा बाप खेती बाड़ी करे, तेरा भाई बढ़िया कंपनी में लाग रहा, मेरा तो यो एक कमाणिया है लेलड़ा, हैं? इसकी कमाई में घर का खर्चा मुश्किल तै चाले बेटी। उस पे अपनी बहू का पड़ता ना पाटता माँ। क्यों? क्यां तै ना पाटता? तन्ने उघाड़ी थोड़ी ना राखां हम। तो? हैं? और दुनिया की रीस ना करया करते, अपणा न्यू कह्या करे, पड़ोसी देख कमाइए रे, और घर देख के खाइए रे। दुनिया के आगे बेइज्जती भी होवे है मेरी, ठीक है? 10 लुगाइयां में बैठूं ना, जब ये बात भी कह दे हैं, किसा घर में ब्याही है, धणी आज ती कदे किमे ल्या के कोन देवे, के ल्या दिया थमने? लुगाई। अरे चीज खुआण के नाम तै 10 रुपये की बर्फ ल्या के दे दो। हाँ तो के हो गया? सब्र करण आली लुगाई होणी चाहिए, जिसने अपणा आदमी की है ना, अर जो लुगाई है ना अपणे धणी की इज्जत करे और उसके नाम का सुथरी तरियां बरत करे ना, वो लुगाई बिरला ए होया करे बेटी। जिसा ल्या के दोगे ना माँ, इसा ए बरत होगा, ठीक सै? इब ल्यांती हाण तो थारा जी लिकड़ै है, अर बरत चाहिए थमने बढ़िया भूखा प्यासा रहण आला, मेरा बस की कोनी, ठीक सै? अर मन्ने तो ढंग की चीज चाहिए तो चाहिए, और किमे ना लिया जाता ना, कम तै कम एक सोना के एक जोड़ी कान्यां के तो बणवा सको हो, इतना भी ब्योंत कोन थारा, कती धरती में माटी करे के। चल कोई ना, रोला ना करे, मैं करूंगी दीपक तै बात, देखां ल्या देगा तो। बाकी ये तो असला धो लियो अपणा, बाकी हो रही है, गोबर गेरे जाओ बस इनका। के समझाऊं, समझणा तो ना चाहती, बस दूसरे की वो ल्यावे है, दूसरे की न्यू करे है, हमारे घरां न्यू है। बेटी, अपणे घर तै पूरे पटेंगे, अपणा घर चाहे किसा ए हो। बेरा ना तेरे कद दिमाग में बड़ेगी या बात। सुणै है के? हाँ, के कहो थे? मैं न्यू कहूँ, जब काम कुम कर लिया हो, तो भिवानी चाल। भिवानी के करण जाणा है? अरे भिवानी तन्ने शॉपिंग करवा ल्याऊँ और किमे तन्ने और लेणा है तो और दुआ ल्याऊँ और। फिर साड़ी मंगवा तो दी माँ ने, इतना खर्चा करण की के जरूरत है इबे? अरे वो तो माँ की तरफ तै होगी, मेरी तरफ तै भी कुछ होणा चाहिए। कोई बात कोनी, चाहे माँ ल्या के देओ, चाहे थम ल्या के देओ, बात तो एक सी है ना, रुपये तो घर तै ही जावां हैं। अरे रुपये आली इसमें के बात होगी, कमाण लाग रहे सुथरी ढाल, अर फिर रुपये टेंशन क्यों ल्या थे? वे गुट्ठी भी तो ल्याया था, उनके रुपये भी तो घर तै जा रहे होंगे। तो रुपये रुपये हो, कमाणे पड़ेंगे अर कमावांगे तो ऐश करांगे। जब ए तो कहूँ मैं आपने, अक इतना खर्चा करण की के जरूरत है? दो गुट्ठी ल्या दी, साड़ी ल्या दी, वो कह्या करें बहू तो अदब में रहणी ठीक होवे, इतनी सर पर बिठाणी अच्छी ना होंदी। अच्छा, बहुआं ने सर पर बैठाणा कोनी होंदा है, यो उनका हक हो है। सर तो पे बैठाणा ये अलग, वे अलग बात होगी, पर तू सर पे थोड़ी ना बैठेगी, तू सर पे बैठाण आलियां में से है, हैं? ना, इसी तो कोई बात कोनी, फिर भी इतना ही खर्चा ना करणा। मैं न्यू कहूँ, तेरा फोन थोड़ा फूट सा जा रहा है, फोन ले ये। फोन रे यार, इबे मन्ने कौन सा बाहर जाणा है जो भूंडा लागेगा? कोनी जरूरत। उससे मैं फोल्डर घलवा दियो बस। फोल्डर, कोन जरूरत तन्ने फोन की? ना, मन्ने जरूरत कोना। मैं तो न्यू सोचूं था यार, तन्ने फोन दुआ ल्यावां अर चाल तो बाहर घूम आवां अर खा पी आवां, पर तेरा तो फोन लेण की मन में ही कोनी। अगर न्यू जाणा ना घूमण ने, तो सौ बार चलो, पर फोन ना लेके आऊं मैं। अच्छा, तो तन्ने फोन की जरूरत है कोनी, हैं? ना, मन्ने कोनी जरूरत है। मैं तो न्यू सोचूं था तू दुखी हो रही है, तो मन्ने इसमें मेरी नया फोन लिया है, हैं? खोलियो इसने। यो, इस पे देख। फिर तो मेरा है। सील लाग रही है, काटणी पड़ेगी ब्लेड तै। अच्छा, फोन लिया है इसका मतलब तो। इब यो फोन आ गया तो मेरे खातर आया, तो यो फोन मेरा ही होया ना इब। ना, तन्ने तो जरूरत कोनी थी, ले ना, ना, सिम घाल दे। नया आ गया तो मेरी सिम घाल दे फिर इसने। अगर फोन नै लेणा था तो सस्ता ले आंदे, इतना महंगा फोन लेण की क्या जरूरत थी? तो इसमें महंगा सस्ता क्या करेगा, फोन तो फोन हो है। और यो थोड़ा अच्छा लगे है, प्राइवेसी है इसमें। चल ठीक सै, तो ये मेरी सिम घाल दे इस फोन में। अर एक काम करते, माँ का भी ले आते फोन, माँ का भी खराब सा ही हो रहा है। तो माँ तै तेरे आला दे देंगे। अच्छा, पुराना देवोगे माँ तै? तो इसमें घलवा दे माँ की सिम। एक बात तो सही है ना। हाँ। खेत में जाण का बेरा ही ना लागे, स्टेडियम में तावले लिकड़ आवां। और के, आड़े का जम मारना ही तो उड़े को घूम के आ, 1 किलोमीटर पड़ा है दूर। निहाल हो गए। निहाल हो गए। एक बात बताऊं, घर की ओड़ तै भी निहाल हो गए। हाँ, या बात तो सही। छोरी भी बढ़िया घर में ब्याही गई, कोई चिंता कोनी। कदे फोन करां जी न्यू कह बाबू राजी खुशी, मैं तो मौज में सूं। शुक्र मना मेरे भाई का, इसा भला घर टोह दिया छोरी खातर। नहीं के बेरा कौन दारूखोरा मिल जाए। बढ़िया स्याणी, भला हो तेरा भाई का। और रिश्तेदार और के काम आया करें, न्यूए तो काम आया करें हैं। एक बात सै, बहू भी भाग आली सै। बहू में इतनी भी कमी कोनी, सारा तो काम कर ले है। अर तड़के उठ के न्यू पूछेगी, "हाँ माँ, बता क्यां की सब्जी बनाऊँ ना?" आजकल आली बहू कड़े पूछे है सासुआं ने। ठीक है या बात तो। चलो बढ़िया सै, बालक भी बढ़िया आ जा ना तो सुखी हो जा सै। छोरा भी अपना संस्कारी सै, संस्कार दे राखे सैं आप ही ने। इब तो मैं न्यू कहूँ सूं, मन्ने तो तीर्थ यात्रा करा लिया तो ठीक सै, सुथरा तो छोरा काम लाग रहा सै, छोरी अपना घर बार की होगी, अर बहू न्यू है समझदार सै, साम लेगी घर ने, घुमा ल्या इब तो किते सत्यानाशी। हाँ, कह कह सै, कित्ते कोन जा, तेरा इसा घर लाग रहा सै, बहू आए पहले इतना घर कोन लाग रहा था, इब तो तू घर तै लिकड़ के राजी कोनी। के करूं, बहू अच्छी है इतनी लागे सार जो जाया पाछे। ओह, मेरे तो बात भूल गई थी, मैं तो तेरी गेल्या बात करण लग गया पाछे, सब किमे भूल जाऊं सूं। वा बहू बरती सै, मन्ने कहानी सुनानी जाके, हाँ। और उसकी टूम ल्याणी थी, दो चीज दे गई थी सुनार के। देख लिया, बोले मन्ने नू ले चाल, नू ले चाल, ये यो ल्याणा है, वो ल्याणा है। एक बात बताऊं, घणी आगा आगा ना हांड्या कर, हैं, सर पर बिठा लेगी बहू ने, थोड़ा बहुत उसने भी करने दे। एक सै स्याणा के लंगार फिरे सै, अर फिर बहू ने राजी रखांगे तो बाबा ने राजी रखेगी। ये तो होंदी आई, रलाए हाथ धुपे सै। अरे तो मैं न्यू कोनी कहंदा, लाड हिसाब हिसाब के होया करे सै, घणे लाड लड़ावड़े भी ठीक कोनी होंदे। मन्ने न्यू बता, टूम ठेकरी ल्या देंगे, बहू पहर ओढ़ेगी, सुथरी लगेगी, अर आगे इसे का काम आवेगी। अरे तो वा तो कोई बात कोनी, फिर वो भी ल्या दूंगी, यो भी कर दूंगी, वो भी कर दूंगी, बहू खातर बता। मैं तो न्यू सोचूं, सारा दुनिया का सोना चांदी खरीद के और मेरी बहू ने पहरा दूं, बस मेरी बहू। हाँ, बस। तावला आ जा, मन्ने जाना सै। तावला आ जा, डट जा, चल लांगे, ये भी 2 मिनट में। ब्लाउज दे रखा है उसका बतेरी और का। भाज ले फिर। ल्या के दूंगा, नाराज हो जाएगी। नाराज हो जाएगी। माँ। सुणे है के? हाड़े क्यों बैठी सै? ओ, के बात सै? किमे काम है तो बताओ। ले, काम क्या हो था? खड़ी हो बराबर। कहानी सुन ली? हैं? के बात? सुन लूंगी, मेरा जी करेगा जब। ले, तेरे खातर गिफ्ट लेके आया सूं। खाना की बनवा लेके? ये? हाँ। इस तै ऊपर कुछ ना हो थारे पे? हाँ, सही है ना? सिर पर धर के ना नाच लो अपना, ठीक है? नाच ले। मन्ने कोन चाहिए ये। अरे एक जोड़ी कान्या की कही थी, वा कोन बनती। तो बावली चिंगरा क्यों सै? तेरे खातर गिफ्ट तो लेके आया। के गिफ्ट है यो? न्यू कहा कर चांदी शुभ होया कर घर में ल्याणी। चांदी शुभ होवे। थारा जिस चीज का ब्योंत हो ने उसे ने ल्याके ने उसे ने शुभ बता दो। कल ने न्यू कह दोगे पीतल शुभ है तो पीतल शुभ हो जाएगा के? किसी बात करण लाग रही है? बड़े बूढ़े न्यू कहा करे, चांदी सीली हो है, अर तेरा दिमाग भी सीला रहेगा। मन्ने इसा दिमाग सीला राखण की जरूरत कोनी, जे ढंग का कमा धमा लियो ना तो आप पे सब कुछ ठीक हो जा। पर ना, थारा तो कदे जिंदगी में ब्योंत ए कोनी हो। एक काम करो, माँ बेटे कटोरा ले लो और भीख मांगण लाग जाओ, उससे भी आने जुट जाएंगे चार। यार, तू इसा क्यों बोलण लाग रही सै? अरे, त्योहार का दिन सै, चल व्रत कर रखा तन्ने मेरी खातर। हर साल थारे ये बहाने पावे, ठीक है, हर साल व्रत पे या बात कह दो, इब का ब्योंत कोनी, आगल का ल्या देंगे, माँ बेटा का लहंगा सदा नहीं पाट्या रह थारा। आदमी का ब्योंत ना भी हो है। कदे होवेगा, कोनी होवे। होवेगा जद ल्याके दे दें, तन्ने सोना की टूम भी ल्याके देवांगे। हाँ, चांदी आई, तड़के सोना भी आया होगा। चांदी आई, सोना भी होगा, बस रहण दो। जो आदमी शुरू तै टुच्ची चीज ले आओ ना, वो टुच्ची पे रहेगा, उसका लेवल कदे ना उठे। किसका लेवल बड़ा होता है, हैं? किसका लेवल उठाओ है? तेरा धणी सूं मैं, तन्ने मैं इसी इसी छोटी छोटी बात। हाँ, तो देणी हो तो थमने, मैं खुश रखणी चाहिए ना, नू देखणा चाहिए मन्ने के चाहिए, के कोन चाहिए, पर ना। तै एक बात ल्या के ना 400 रुपया का सौदा अर धर दिया। तै एक बात बता, मैं कर्जा करके ना, ब्याज ना रपिये ठा के ना, फिर तन्ने ये सोना ल्या के दूं, इस सोना के करांगे? दुनिया के धणी ल्या के देवे हैं, ठीक है? थम कोई न्यारे नदीदे ना ल्या के दोगे। और रही बात कर्जा करण की, तो लुगाई खातर एक छोटी चीज ल्याण में थम कर्जा समझो के उसने? तो कर्जा वाली किसी बात करा रही है? खुशकिस्मत होया करे वे आदमी जो अपनी लुगाई ने बढ़िया टूम टाम ल्या के देवे, पर ना, अपनी माँ बरगे हो, जमा टिच्ची नीत के। तो माँ की बात कड़े आएगी, तू माँ ने कड़े बीच में लेके आने लगी है? कह दी ना, मन्ने कुछ कोन चाहिए थारे पे बस। अर मेरे पे कोनी होंदे बर्त बर्त। बिन खाम ने झकवाई करण लाग रही से, कोई चीज ल्या के दे दी, फिर भी जा जा करण लाग रही से। बेशरम बना के रख्या। माँ भी फोन करके कही से, टूम ल्या दी भाई की मैं, ये टूम चाहिए इसने। हेलो। हेलो। भाभी, थोड़ा बहुत तो सोच लो यार एक बार इस घर में ब्याहण खातर। कड़े ब्याह दी तमने मैं? जीजी, के बात होगी? राम राम न श्याम श्याम न। अच्छा, तमने राम राम चाहिए के? उरे मेरा जी लिकड़ण हो रहा है। के बात होगी फिर? इतने दुखी क्यां तै हो रहे हो? भाभी, कति टोटाती लोग हैं, इन पर कुछ कोनी। ठीक है, इतने साल हो गए मन्ने काटते काटते, ले इब भी दिन सुधरे, इब भी दिन सुधरे, ऐ है, ये कद्दे ऊंचा नहीं उठ सकते, ना कदे इनकी सोच बदले। तो के बात होगी? कोई बात होगी होगी, बताओ। आज तईं एक छल्ला कोन बनवाया सोने का, ब्याह में जो टूम घाली थी ना, वे भी खोस के लॉकर में धर दी, बोल्या कर्जा तारांगे हम ही तो। यो के मतलब हो गया? के मतलब होवे था? मेरा बस की कोनी भाभी उरा रहना, बता दी तेरे तै। आज करवा चौथ है, के ल्याके दी चांदी की चुटकी, के करूं मैं उनका? कोई बात कोना, देख तू दुखी ना होवे, अगर इतना ही दुखी रखे है ना तो तू आड़ा घर ना आ जा, मैं तेरे भाई ने भेज दूंगी। भाभी देख, ये रोज रोज के मेरे पर पंगे कोनी होते, ठीक है? तू भाई ने भेजेगी और वो उरा बात ना सुलटाओगा और मैं फिर दो चार दिन पाछू आ जाऊं। मैं इनका गेल्या रहना ही नहीं चाहती, मेरे तो एडजस्ट ना होता उरा। तो जीजी, रहण की कौन कहवे है? तेरे भाई ने लेण भेजू हूँ और घर ना आ जी, अड़े माँ बाबू तै बैठ के बात करांगे ना, के बात है? अगर तलाक लेण की कहो तो तलाक दिवा देंगे। ब्याह तै पहले इन्ने या बात कही थी ना कि थारी छोरी कोई बाहर का काम नहीं करेगी, सारा घर का करेगी। डांगरा का मैं करूँ, इनका बाड़ा का मैं करूँ, फिर भी इनका धाप कोनी आंदी। और 500 रुपये, 500 रुपये एक धोतिया पा मांगण आली ने दे दे। हाँ, ये बहू ने पहरावे ले ले के ने। बता, इतना काम करे है तो फिर 1000-1500 की साड़ी लेके आते। 1000-1500 इन्ने सपने में देखे के माँ बेटा ने। चल, मैं तेरे भाई ने भेजू, तू दुखी ना होवे, ठीक सा? और अपना घर ना आ जा ठा के बैग। बस ठीक सा, तो आऊँ हूँ मैं भी, दोबारा मैं नहीं आऊंगी इस घर में। तो कौन कहवे था ना दोबारा जा, भेजां ए कोन्या मैं। अगर काम करते करते इतनी दुखी राखें तो के जरूरी है फिर? हाँ ठीक सा, तो भेज दे भाई ने। चल ठीक है, मैं कहूँ तेरे भाई ते। ठीक। इब घलेगी इनकी सलाह, इब बेरा लाग जाएगा इन्हें, सपना में भी बहू ना दिखा माँ बेटा ने, कदर ए कोनी ना बहू की। बेटा, न्यू चाणचक देसी ने, ये बता, दिवाली भी नजदीक कोन्या, अगले सीधा साधा लेके आ जावे। हाँ, हाँ। थारे लखण करवा रहे हैं काम, मन्ने अचानक न्यू आणा पड़या है। मेरी भाण का फोन आया है, खराब माटी कर राखी छोरी की, शर्म लिहाज तो सै कोनी सारे घर के। हमने की खराब माटी कर दी, हमने की कर दिया तो? बेटा। अच्छा, थमने के कर दिया, थारे तै बतानी पड़ेगी के? तो किमे रोला भी होया हो? रोला होया हो। तो भाई किमे ना किमे तो होए तो वजह होया करे ना। अरे थारे तै वजह भी बतानी पड़ेगी के? बिगन की जड़ ए थम सो और कोई कोनी। बेटा, तू तो बिना बात गरम हो रहा है। गरम होण आली बात कर राखी थमने, हैं? मेरी भाण ने दुखी रखण लाग रहे थम। Bag pack. हाँ, बैग पैक लेके जागा मेरी भाण ने अड़े तै। क्या था? के बात होगी? बात? अरे नू तो बता दो, के क्या खातर जा है, के बात है? ओहो, बेरा पाट जागा क्या खातर जा अर के बात है। अरे थारे पर 2 रुपये लगाण ना, ना हो ना, तो ये सेहरे बांध बांध किसी का जाया नहीं करे। हमारी गलती होगी, हमने अड़े छोरी दे दी। बेटा, खाने में। बात का बतंगड़ नहीं बनाया करते। हमने कसर के छोड़ राखी है तेरी बेबे कसर करके राख्या थमने, कसर छोड़ राखी से। हैं? अरे, जो, मतलब, करवा चौथ पे एक जिद पूरी ना हुई तो तुम घर छोड़ दोगे? जिद हो के करवा चौथ, हैं? थमने लागदा होगा जिद एक त्योहार हो है और उस त्योहार पे खरीदारी भी हो है, तो एक दूसरे ने गिफ्ट देना भी हो है, पर थारा तो नहीं हो है त्योहार, सही सही त्योहार रोज। अरे उस त्योहार ने जब गिफ्ट की जरूरत ना पड़ती, वो आदर मान का त्योहार है बेटा। रहण दो आदर मान वाले, थमने आदर मान का भी ज्ञान कोनी। आदर मान, आदर मान करो ना तो मेरी भाण की इज्जत हो जाए इस घर में, जो दो पीसे भी कोनी करते थम। इज्जत कोनी किस घर में? इज्जत कोनी जी, पे आज झोला ठा रही है मेरी भाण, नहीं इसी ने बताओ और के झोला ठाण दी और मैं। बात सुन बेटा, इज्जत ना घर भी इसका है, सबके मिस्सा का। अरे दूसरा किम्मे कोनी इसका, इसने सारे दिन काम करे जिब सांझ नै दो रोटी भलाए मिल जाती हो, ना तो इसका कोनी अड़ै किम्मे। अरे किसी बात कर रहे हैं ये? किसी? है, या देख के बावली हो रही सै। कड़ै दिमाग लगा रही है। ओहो। क्या लगा रही है? और तू किसा भोला बना सै? बेटी, कर, देख, हम ल्या देंगे जो तू मंगावै है वो। हाँ? पर थोड़ा टाइम तो दे दे टाइम हमें। बस। थारे पर रुपये कोनी ना, रुपये आ जाएंगे। एक टाइम ऐसा होगा, थारे पर रुपये आओगे, हजारां में नहीं, लाखां में। हाँ, ठीक है? हम कमा, हाँ, हाँ। रुपया पर वो समय होगा, ठीक है? और थम, थारी तो रिश्तेदारी गलत करवा ली। थम तो वो सो थारे पीले बाट करण आले, थारे घर में तो लेटर भेज दे सीधे, ले। और मेरी बहन को तलाक कराऊंगा, बता दी। तलाक? हाँ। बावला है के तू? न्यू रिश्ते थोड़ी ना तोड़्या कर बेटा। अरे। छोटी मोटी बात हो जाया करे, घर टूटण की बात है या? बहुत बड़ी बात है। अरे जरूरत पूरी हो जाए, अरे शौक पूरे ना हो, थारे पर जरूरत भी पूरी कोनी होती मेरी बहन की। आपके तो थम डिसड़ ले हो जमा। हम पूरी कोशिश करांगे इसने खुश रखने की। ठीक है माँ, कोशिश करांगे। तलाक करवा मेरा भाई, और मैं दूर चली जाऊंगी थारे तै, क्योंकि थारे पे थारे पाटे कदे कोन सी मैं। है, किसके सीमे सै? आप तो बढ़िया पहरे। ज्ञान कोनी चीजां का। ब्याह। बहू ने बहुत खुश रखा है। हाँ, मेरा घर मैं चला रहा हूँ, बालक सर फलाना से ब्याह रख्या सूं। यो बताओगा मन्ने बालक सूर फलाना। एक बार देख, सीले दिमाग ते सोच ले, तू चली जाइए, कोई दिक्कत कोना, पर एक बार एक आधा घंटा बैठ के सोच, अक यो काम तू सही करे है, गलत करे है। मौसी। देखो, हर त्योहार की या बात है माँ, हर त्योहार तो मेरा नुई कढ़वाओ, आज तो एक भी बार त्योहार तो मेरा सुख शांति और जो मजबूर म्हारे हाथ बंध रहे बेटी, म्हारे धोरै थारे, थारे खुलेंगे ये हाथ और फिर बंधेंगे। मैं और बता दूं थारे तै, सुना है कि पकड़ लूंगा। चल ना भाई। सुन तो ले। अरे इस तरह की जात तो तार दे थोड़ी घणी, नू तो बेरा पाटा है, अक माणस ने किस ढाल इस जीवन में रहना पड़ा है। हाँ, हाँ, सै तो देख, इसे तू समझदार बेटी है। तू सुन ले। समझदार बेटी है तू। घणे दिन मेरी भाण ने सिला भी बरत ली इस घर में, थारी सोची है सारी उम्र। भाई, देख ने, किन बातां पे जाण लग रही है। अरे, यो बरत लुगाई न्यू करया करे, मेरे घर में सुख शांति रहे, मेरे आदमी की भगवान लंबी उम्र करे। वो तो उम्र तो जितनी भगवान ने दे रखी है, उतनी होगी पूरी। बरत करया था कि मेरे उम्र ना बधै, पर बरत के टाइम पे ये जिद पूरी कौन करवाया करे, नू तो बता दो रै। फिर तो गरीब आदमी इस बरत ने रख ही नहीं सकते। माँ, कोई मतलब कोनी इसने बरत का, इसने खाली चाहना था उरे तै, कोई बहाना पकड़ के ना उरे तै। बेटा, कह्या करे बहाने बिना तो मौत भी ना आवे। इसने जाणा ही था, गुठियां का अर बाल्यां का तो बहाना था। कोई बात ना, जिसी है सै तो म्हारी बहू है। माँ, दो चार दिन रुक लेण दे, मैं चली जाऊंगी, मैं बात कर लूंगी बेटा, माड़ा मन ना कर, जो होगा ना। तू नू बता, मेरी कोई गलती सै के, तेरी कोई गलती सै के? आपां ने कोई गलती करी हो, अरे जिब तो आदमी अच्छा लागे। म्हारी गलती कोनी, जिब तो रोवां हां बेटा, ना तो गलती कर रहे हो तो आंख्यां में पाणी थोड़ी ना आवे है। हाँ, गलती सै भगवान की, म्हारे तै रुपया कोनी दिया। हैं? अरे कमांदे कमाए। म्हारे जोगा दे रख्या ना, भगवान ने क्यों दोष दे बेटा, जितना दे रख्या है, इसी इसी लुगाई है जो मड़े मड़े में सब्र करे हैं। अरे इसका तो सब क्याहें की मौज है, चाहे मैं कितने तो दुखी सुखी होकर ल्या के दूं, पर इसने क्याहें की नदीदी कोना रखती मैं। मन्ने तो कदे जिंदगी में इसा ना ओढ़्या पहरया बेटा, जिसा या चाहवे है। बरत तो हमने भी बतेरे करे और कति जी ला के करे, पर फिर भी भगवान ने आदमी ना छोड़्या। आज तेरा बाबू जिंदा रहवे तो या टेंशन वो लेवे, मैं ना लेऊं है। या ही तो गलती सै माँ, तन्ने सारी इसकी ख्वाहिश पूरी करी, अब फिर भी या तन्ने छोड़ के गई, मन्ने छोड़ के गई। मन्ने काम का भी लोभ कोनी का, बस सुख शांति तै रहो अपने घर में। सो ना माँ। उतना निकालूं के सुख सब है। भाभी। तो आजो जीजी, आ गए? बस आ ही गए। आजो बैठो। के बात होगी? बैग तो दे दो। ले, मैं पाणी ल्या दूं थारे खातर, हैं? ना, बस बैठ जा। ये क्या रहा पाणी तो? हाँ, क्या रखा रे इसके ससुराड़िया ने, इसके धणी ने? ये सुना के ना आए के थम? अरे वा सासू री। एक से सै दोनों के दोनों। छोरी दुखी कर राखी है। इब लिया है ना छोरी ने, इब कोना भेजणी उड़ै। छोरी का कति जोड़ा बना के धर दिया। और के, जमा खराब माटी कर राखी सै। इसे रिश्तेदार बेरा ना कड़े तै आए, मेरे बाप ने ये पाए के करम फोड़ गया छोरी के। माँ। अरे के हो गया? अर्जू? राम राम। राम राम बेटी, राम राम। न्यू क्यूकर? न्यू क्यूकर के, लेके आया सूं, और न्यू कह के आया हूँ तलाक करवाऊंगा। तलाक? हाँ, छोरी दुखी कर राखी सै उड़ै, के आज की बतावै नहीं तो बेरा नहीं पड़ता। छोरी उड़ै ब्याह राखी है, बेच कोना राखी। अरे तो उड़ै क्या की कमी सै? बैली नहीं वो बटेऊ, इसी गऊ वर्गी उसकी सासू सै। अरे बैली तै भी भुंडा है, बैली का तो न्यू जब बैल करे सै, पर वो नुगरे सै, इसी उसकी माँ सै। मेरे कोनी जचे या बात, अक इसकी सासू इस तै लड़ै। बता बेटी। बताणा के था माँ, बेटी का दुख माँ आंख्यां तै पढ़ लिया करै, थमने ना दिख्या? अगर मैं थमने फोन पर हमेशा या बात कहूँ कि मैं ठीक हूँ, तो इसका मतलब यो कोनी मैं ठीक हूँ। बेटी, कई बात इसी हो हैं, अक घर की जो समस्या हो ना, खुद नै समाधान उन पे माँ मेरी छोटी छोटी जरूरत भी पूरी कोनी होती। माँ का कोनी समझ में, माँ का तो आंख्यां पट्टी बांध राखी बाबू ने। अक भाई वो बहुत बढ़िया है, सज्जन परिवार है, इसा परिवार था क्या? पर न्यू तो कोनी बेरा बेटी राजी सै के ना। उस घर में मेरा कोई वजूद कोनी माँ, उस घर में मैं सिर्फ काम करूँ हूँ। अगर कुछ मांग लूँ ना, तो वो चीज ल्या के देण खातर उनकी गुदड़ी, उनकी हैसियत कोनी। मेरी भाण सिर्फ उड़ै नौकरानी है, ठीक है? बेटा, काम तो सब करां अपना अपना। तो काम करे, फिर जरूरत तो पूरी हो इंसान की कि भाई कुछ ल्याणा है, पहनना, ओढ़ना है, कि वो है बस काम में काम करी जाओ। भाई, समय पर सब नै दे सै, पर समाई ना होती। आशा पूरी हो जाए, पर मनचाही ना होती। लुगाई तू अपणा आप नै देख माँ। पूरी हो। अपणा आप नै देख, तू टूमां में लदी पड़ी है, तू भाभी नै देख, अरे तू मन्नै देख। ये तो बेटी मेरा ही टूम तेरी है सै। तेरी है, तेरी टूम मेरी है, उत ले जाके सै के, ले जांदे फिर भी बेच देंगे। देख, हाँ। देख भाई, कुछ भी हो, तन्ने तेरे बाबू तै सलाह ले लेनी चाहिए। अरे बाबू तै सलाह ले, इतना छोरी मर ले, या सीधी न्यू कहती, भाई आओ तो ठीक सै, ना मैं किमे खा पी के मरूं, मैं तो तंग पा ली तो, इन्ना छाती भरा खींचा माँ। बेटी, तू चा बना दे, मैं बात करूंगा। अरे तेरे बाबू ने आ जाने दे, बात करेंगे। पहली बात बाबू ने तो बस करम फोड़ दे, छोरी के वे दिए फोड़, बाबू करेगा ये बात। बेटी, तू न्यू बता, ये भाई न्यू कहण लग रहा, अक तलाक लेवांगे, छोटी बात कोनी बेटी या, तू उसने कुछ भी कोनी कहंदी, पलट के जवाब भी कोनी देंदी। क्यों देऊं मैं उसने जवाब? आज वो मेरा अच्छा सोचण लाग रहा है तो मैं उसने जवाब देऊं? गलत तो थमने करया है मेरे साथ। बेटी। एक इसा आदमी का ब्याह दी जो कमाता नहीं, धमाता नहीं, बस नू देख लिया कि उसमें कोई ऐब कोनी। ऐबां के सहारे जिंदगी कोनी कटती माँ, रुपया के सहारे जिंदगी कटे है। बेटी। अगर धणी कमावे नहीं गा तो क्या होगा? माँ बाबू जन्म देण के हो हैं, कर्म के साथी ना होंदे। किसे चीज की कमी कोनी उस घर में, और फिर भी तेरा ना रास आवे ना, तो तेरे बाबू ने आ जाण दे, बात करांगे तेरी सासू ते। अब भाई क्या की कमी छोड़ दी? खूबी के है उस घर में? के खूबी है माँ? बता एक बार। बेटी, न्यू कहा करे, घर हीणा होना चाहिए, बर हीणा ना होना चाहिए। रिश्तेदारी में जाण तै पहले है ना 10 बार नू सोचना पड़े है, अक इनका हाथ में 2-3 हजार रुपये हैं या कोनी, अगले के जाके कन्यादान कर देंगे या कोन करे, या बेइज्जती कराओगे। मेरे पै इसा घर में कोन रहा जावे, क्योंकि मन्ने अपना घर में हर एक चीज की ऐशो आराम भुगती है, तो मैं इसा घर में क्यों ब्याही थमने? थम, मेरी बात सुन, तू नहीं गई जब तो पहला भी उनका भाईचारा था, ब्याह शादी में पहला भी जाया करदे, कन्यादान न्योंदा न्योंदार तो पहला भी होगी। जब उनकी बेइज्जती हुई बात महसूस या है माँ, मेरे तो एडजस्ट कोनी होता, बस बात खत्म। ठीक है, मैं ये बात सुणन खातर ना आई उरे। अगर ये लेक्चर देणे हैं तो मैं किते और लिकड़ जाऊं और पहले बता देते। ना बेटी, मैं तो बस न्यू समझाऊं थी कि मेरी बेटी पढ़ी लिखी है। हाँ तो पढ़ी लिखी हूँ ना माँ, इतनी उम्र है मेरी, मैं अपना अच्छा बुरा सोच सकूँ हूँ। कोई बात ना, ये मैं तो के कहूँ, तेरे बाबू ते बात करूंगी। कर ले जिस ते बात करनी है। सारी चीज सब जगह हो सै। एक, दो, तीन, चार, पाँच और घणी है ये तो। और इतनी क्यां खातर ल्याओ थे बता? ये अपना काम पूरा हो गया। हाँ? खड़े हो। काम पूरा हो गया। अरे ये देखिए कितनी बच गई, वो लेके ना जगह और रोक दी। वो छोरा फतू वाला आया था, उनने दे दे, ये बच रही है, उसका लाग जाएगी, पीछे बट जाएगी। पहले मेरी बात सुन। हाँ सुना, के सुनाओगी तू? पूरा नो छाया में मेरा आँख ना खुलदी। आँख ना खुलदी? हाँ। फिर डॉक्टर ने दिखा ल्या, चाल। मेरी आँख तो डॉक्टर ने दिखा लिया वहाँ, पर घर में वो तन्ने दिखे सै के नहीं? अरे के हो गया, किमे बताओ भी की? आरजू आ रही सै, संदीप जाके लिया सै, कदे ना बेरा हो तन्ने इस बात का। बढ़िया, संदीप लिया तो छोरी रह जाई 5-7 दिन। हाँ, राख के छक लिए। न्यू पूछ, अक इतनी तावली क्यूकर आ रही सै? लड़ घुल के लिया सै, और न्यू कह सै तलाक दुआऊंगा। क्यों? तलाक क्यां तै दुआवैगा? कागजां तै। अरे कागजां तै दुआ, किमे बात भी होगी। आरजू भी न्यू बोली, मैं ना जाऊं उस घर में, ओड़ै मेरी जरूरत पूरी कोनी होंदी, पीसा चाहिए हर चीज पे, खाण नै नी, पीण नै नी, ओढ़ण नै नी, पहरण नै नी। मन्नै न्यू बता, सारी चीजां की मौज सै, अर थोड़ी बहुत कहा सुणी तो सबकै हो सै, अपणी कोनी होंदी इस उम्र में भी। स्याणी छोरी नै समझा, नू थोड़ी होया करै सै, कोई छोटी मोटी तो घरां में बात होंदी रहा करै, इसका मतलब नू है तलाक ले ले। अर इसा बावळा यो संदीप सै, अर लड़कियां है उठै। छोरी नै के समझाऊं स्याणा, वा तो न्यू कह सै, अक मन्नै उड़ै रहण देंदी हो तो ठीक सै, जे पहले मन्नै न्यू बेरा हो, अक न्यू न्यू कहोगी उरै क्यूं आगी, तो मैं और किते लिकड़ जाऊं। अर इब चौधरण नै फोन कर देण भी शर्म आवै सै, के पूछूं, किमे कमी हो तो पूछूं, किमे दारू पींदा हो बटेऊ तो पूछूं, अक थारा छोरा दारू पीवै सै, मेरी छोरी नै किमे कहवै। मन्नै तो स्याणा उस लुगाई तै आंख भी ना मिलाई जावै, इतनी शर्म आवै सै। या स्याणी छोरी की गलती सै, बता अगले किमे कहंदे कोनी, ना मार दे, ना पीट दे, हाँ की ना कह कोनी, फिर क्यूं तलाक ले? तलाक तो जिद लिया जा सै, जिद कित्ते ठौड़ ठिकाणा कोनी हो, पाणी की धरती भर ज्या। उसका नाम का तो सारा देश में पाणी फिर गया, अर वो पाणी म्हारै अड़ रह्या सै ठोडी आगै, कित्ते लिकड़ण नै जगह कोनी। छोरी की नहीं मानांगे तो मुश्किल, छोरे की नहीं मानांगे तो मुश्किल, अर चौधरण नै जाके किमे कहांगे तो मुश्किल। अरे छोरी की के मानना स्याणी, एक बात बता, छोरी घर ना बैठ जाए तो माँ बाप पे के बीतै सै, अर दुनियादारी के कहेगी लोग, अक भाई छोरी घरां बिठा राखी। एक काम करो, ये तो वा आई सै, किमे थोड़ा सा ठंडा दिमाग हो जाएगा। अर सवेरे चाय पीवांगे ना, जिब उन्नै न्यू पूछ ले, बेटी के बात सै, ल्या मैं समझा दूं तेरी सासू नै, उस बटेऊ नै, ठंडा दिमाग हो ना, जब बे बात बनेगी। ये बतावा, गरम दिमाग सै, किसे की सुणने तैयार ही कोनी। कोई बात कोनी, सवेरे बात करांगे। और चौधरण अर बटेऊ तै मैं बात करूंगा, इसी बात थोड़ी सै, इसे तो बुरे भी कोनी हुए। मेरा काम था थारे तै बताण का, आगा काम थारा सै। रिश्तेदारी नै बांध के राखोगे अक न्यारे न्यारे कागज पाड़ोगे? अरे बांध के राखूंगा, न्यारे न्यारे बांध्या करें के? हैं, बुराई थोड़ी बंधवावांगे। तड़कै लोग के कहेंगे, अक नू इनकी छोरी में कसूर था, सब किमे आप ही नै उलाहणा देगा। बेरा कोनी, छोरी कै भी के हो रह्या सै, सुथरी ढाळ रही थी। बता, कोई छोटी मोटी बात होगी तो बता दे यार। बता, लड़की आई सै, चिंता और करा दी या बात तो। सवेरे बात करांगे। नू हाथ पर हाथ धरी कै दिन बैठे रहोगे? अगल्यां धोरै जाओगे, कोन जाओ? अगल्यां तै बात कर ल्यो। अगल्यां तै क्यां तै बात करनी है? क्यों? बताओ तो गे। अगल्यां घर नै बेरा जा लिया, वकील नै भेज दिया। बेरा जा लिया मतलब? हाँ, वकील तै मेरी बात हुई थी अर सारा काम पक्का करवा दिया सै। अगल्यां घर नै नोटिस भी जा लिया अर कागज भी जा लिए अर सीधा सीधा लिख राख्या 15 लाख का खर्चा। 15 लाख रुपये थमनै मांग तो लिए, दे देंगे के वो 15 लाख रुपये? अपणा सामान ही घलवा ल्याओ ना। बावली हो री के, के करांगे उस सामान का, माथा मारांगे? अर सामान तो 7 लाख रुपया का होगा, अर खर्चा जा रहा है उनका 15 लाख का। जितने अपणा ब्याह में लागे थे ना, उल्टे रुपये लेंगे। अरे माँ बाप उल्टी जिद्दी बांधै ना तो समझा दियो, कोई जरूरत ना है, कदे नू कहवै है, समझौता कर लेंगे, कोई बात कोनी, आगै तै इसी गलती ना करें, छोरी नै भेज देंगे, छोरी नै दूणी दुखी करेंगे। छोरी तो राजी कोनी। हाँ तो जब अगली जाके राजी कोना तो के जरूरी है? यो ही तो रोला सै। अर माँ नै अर बाबू नै मैं आप समझाई दूंगा, उनकी टेंशन ना ले, वो काम मेरा है। जब आई ना आरजू जीजी, जब ये दुख ना था, अब तेरी छोरी आ रही है लड़ाई करके ना, दुख में आ रही तो पूछ ल्यूं। माँ बाप करे, माँ की तो बेटी होया करे, बेटी की माँ। कोई बात कोनी, माँ बाप को न्यू हो जाए कि भाई मेरी छोरी का घर उजड़ै है ना, कोई अपणी बेटी नै दुखी देख के राजी कोनी। अर पर उनकै तो अक्कल लागणी बहुत जरूरी थी। इतने भोले बणै सै, जणू उन तै भोला कोई कोनी। अगले नै जिब्बे शीशी में तार ले, अर मन्नै कुकर तार ले शीशी में। स्याणे बणै थे, नू कोनी, उन तै स्याणा भी सै कोई। बढ़िया आए होगे ना। बढ़िया, बढ़िया आली इसी इसी कही सै, जो उनकै शर्म होगी ना, तो मैं नू कहूं सूं कागजां पे साइन कर देंगे। अर ना बेशर्म में होंगे, तो साइन कोनी हो, ना पुलिस आले आप करवा लेंगे। बस और तो आपां नै तो तलाक चाहिए। हाँ। और किते ब्याह देंगे अपणी नै ढंग का घर देख के, जरूरी है उड़ै खसमाना रोपणा? वकील तै दे दे 50,000 रुपये, वकील आपे इनकी गांठ बांध देगा। हाँ, आपां नै तो किमे करण की जरूरत ही कोनी। ठीक सै फिर। छोरी खातर रपिये कोनी थे नी ना खर्चा करण खातर। 15 लाख भी तो देंगे। देणे पड़ेंगे ना तो उनकी वा खराब माटी कर दूंगा, उनके तो पित्तर खीर के कुत्ते भी खीर नहीं खाएंगे। तो 500-500 की साड़ी ल्याके देवां, कती धरतियां माटी करे हैं, कमांदे धमांदे कोन्या के? अक जमाए मरे पड़े हैं न्यू कदे। जब तो बड़ी बड़ी हवा फेंकैं थे, अक उड़ै लाग रहा म्हारा छोरा, उड़ै लाग रहा म्हारा छोरा। मांगण आली हो ना, उस तै भी आपां ढंग का पूर दे द्यां, पर वा छोरी तै इसे पकड़ावै सै टूक से तोड़ के। ना अपणे घर ना आवै है, जब इसे भुंडे सूट लेके जा, साड़ी लेके जावै है, न्यू ना देखते कि अपणे घर तै इतने। हाँ बेटी आरजू, ये संदीप कागज ले आया, ये के करण लाग रही सै तू? किमे बात हो अर तो हमनै बता अर हम बात करां तेरी सासू तै, बटेऊ तै। थमने बात करी थी जिद्दे तो मेरे कर्म फोड़ दिए। कम तै कम ढंग का रिश्ता में तो ब्याह कर द्यो। अर न्यू तो देख ल्यो यार, थारा घर कितना बड़ा है, अर वे अपणे घर की कदे बराबरी ना कर सकते बाबू। ए बेटी, आदमी घर तै बड़ा ना हुंदा, आदमी का दिल बड़ा हो है, उनकी नीयत साफ सै। जब उन पर रुपया ए कोनी तो दिल नै के धर के चाटूं, के करूं उस दिल का माँ? शरीफ आदमियां धोरै रपिये ना होया करै, उनकै पल्लै इज्जत होया करै। उनकै पल्लै कंगाली होया करै, ठीक है। किसी बात। वे कंगले हैं ये दोनों माँ बेटे। किसी बात करै बेटी, या ढलदी फिरदी छाया हो सै, हैं? रपिये होंदे के बार लागै सै, रपिये भी हो जांगे। अर फेर एक बात बता, तन्नै क्यां का दुख सै उड़ै, जो तू न्यू कहण लाग रही? क्यां का है? दो टाइम की रोटी खाणा सुख कोनी होता बाबू। इंसान के अपणी पसंद की चीज हो, अपणी जिंदगी हो, अपणी ख्वाहिश हो, इच्छा हो, मेरा के उठै है? बेटी। बस काम करो और टूक खा लो, यो है के? किसे भी चीज की जरूरत हो, तू एक बार फोन करके तो देख दी, तेरा बाबू आधी रात खड़्या पावै। इब एक एक चीज थारे पे मांगू माँ? क्यों, म्हारी बेटी नहीं तू? बेशक बेटी हूँ, अगर बेटी हूँ तो थम मेरा इस बात में साथ क्यों कोनी देते? एक बात बताऊं तन्नै, होक्का अर रिश्तेदारी एक सांस गेल्यां बाजै ना, वो ही रिश्ता चाल्या करै। हाँ। मन्नै यो रिश्ता चलाणा ए कोनी। अर बेटी, एक बात और सै, जोड़ा एक बर ए बण्या करै सै, जो जब रिश्ता टूट गया ना, फेर न्यू कहा करै, थाली फूट के ठेकरा मिल्या करै सै। बस बाबू, मैं अपणे दम पर रह जाणू हूँ, ठीक है, पढ़ी लिखी हूँ मैं, हर चीज का ज्ञान है मन्नै, थम सब मन्नै सिखाण क्यों लाग रहे हो? मन्नै कोई गलती कर दी के उरै आके? किसे की घरां खटाई है के बेटी, घी में अर धी में बांस आण लाग जाए, घणे दिन रह जाए तो। और के, तन्नै के बेरा बेटी, राजा के भी कोनी खटाई बेटी तो। अर बताऊं तन्नै, कितना बदनामी हो जा सै, एक छोरी घर में बैठ जा तो, अर माँ बाप के दिल पर के बीतै सै, तन्नै ज्ञान कोनी, तू बालक सै इब्बे। बस कर द्यो, चार दिन आई नै होए हैं, अर थमनै भी पहले बोझ दिखण लागी के मैं। ठीक होया कि जो मेरा भाई मेरे खातर करै वो ठीक करै ना, थारा भरोसा तो मैं घुट के मर जाऊं। बेटी, तेरा भाई जो करण लाग रहा है ना, वो गलत करण लाग रहा है, उसमें कुछ ना ठ्यावै। तेरे माथा पे एक तलाकशुदा का टिक्का लाग जाएगा, वो कलंक हो है लुगाई खातर। कोई कलंक ना होता माँ, अपणी जिंदगी जीणा, अपणे सपने पूरे करणा, मैं कोई कलंक ना मानती। अर थारी बात में मन्नै धेले का स्वाद कोनी आ रहा। बेटी, तू कोनी समझदी, हैं? अर एक दिन दुख पाओगी तू। मैं समझ रही हूँ बाबू, मन्नै मत समझाया करो, ठीक है? किसनै समझावां? देख छोरी का के हो रहा सै, बता, ये संस्कार थोड़ी दिए थे। अरे घर में छोटी मोटी बात हो जाए, बोल बतला के हमनै बता दे, और कोई घणे रास्ते हो सैं। एक बात तो सै स्याणा, छोरी सासरै जा पाछै डेढ़ स्याणी होगी, इसनै न्यू बेरा पटण लाग गया, घटी बधी के हो है, पर इसनै न्यू नी बेरा घर नै बांध के क्यूकर राख्या करै। अरे या ए तो कमी सै, इसे बात का ज्ञान कोनी। इसकै पट्टी बंध रही सै भाई की। ये बात मानना हाथ कोनी भाई, मानन को बेबे मानै, बेरा कोनी। इब म्हारी तो उम्र होगी 50 साल की, इब इन्नै आपां किमे कहवां ना, तो उल्टी न्यू कहवेंगे, अक थमनै अकल कोनी। अर हमनै 50-50 साल टाट में घाल लिए, इब आपां नै अकल कोनी। इननै कोनी बेरा स्याणी घटी बधी का, ये तो घणे पढ़े लिखे हो गए ना, आप ही समझावां तो ये न्यू सोचैं, न्यू ए भोंकैं सैं ये तो। स्याणा, मन्नै तो न्यू लागै है कि अपणे तै घणी समझदार अपणी औलाद होगी। मन्नै क्यां ए चीज का ना बेरा, ये रोया करदे ना, जिब मन्नै न्यू बेरा पट जांदा, अक इब ये भूखे हो रहे हैं। ये घणे रोया करदे, जिब मन्नै न्यू बेरा पट जाया करदा, अक इनकै पेट में दर्द सै, इनकै कान में दर्द सै, इनकै जाड़ में दर्द सै, इनकै टांग में दर्द सै, हैं, ये लटके आण लाग जांदे, मन्नै न्यू बेरा पट जांदा, अक इब ये सोवेंगे, पर इब मन्नै क्यां ए का नी बेरा, इब ये समझदार सैं, अर आपां नासमझ सां। अरे स्याणी, बेरा तो सै, फेर बात मानैं कोनी, रोला तो यो माच रहा है ना। मैं तो न्यू सोचूं थी, खून खून का असर करेगा, थारी बात मानेगी छोरी, पर वा तो थमनै भी सुणागी। इस बात का मेरै दर्द सै, अक वा थारी बेइज्जती करगी। दर्द तो मेरै भी घणा ए सै, वा तो भाई की ओड़ बोलै सै ना, अर यो टिंगर सै ना, यो सारा काम नै बिगाड़ के छोड़ेगा, और किमी बात कोनी। उस बहू नै और कह के देखूंगी, जे मानेगी तो उसकी कही मान लेगा छोरा, पर ना। के करां भगवान, के के करवावैगा? के बात होगी? कौन था बारणै? पुलिस आला था। क्यों? जुई तै आया था, संबंध देखण। क्यां की? तलाक के। तलाक? हाँ, तलाक के कागज दे गया है। 15 लाख रुपये अगले ने डंड टेक्या अपने ऊपर। 15 लाख रुपये दियो अर तलाक दियो। तलाक क्यां तै लेणा चाहवै है? उसकी ख्वाहिश पूरी ना होई ज्यां तै? हाँ माँ, आप किमे ल्या के ना दे सके उसने, इस मारी सोना चांदी चाहिए था उसने, इस मारी तलाक लेवा। अरे किसी बहू है रे, के एक बार भी म्हारी दया ना आई उसने, हैं? जिनके जहर खाण ने 15 रुपये कोन्या, वो 15 लाख रुपये दे देंगे। अरे म्हारे धोरै 15 लाख रुपये होते तो हम उसकी टूम ना बणवा दे। माँ, इब जे अपणो जहर खाण के रपिये हो, चाहे ना हो, कित ते रपिये द्यो, किसे सजा काटो। सही कह था उसका भाई, के रपिये तो थारे धोरै आवेंगे, और बहुत घणे आवेंगे। न्यू कोनी आवें माँ, मैं सजा काट ल्यूँगा, अपणा रपिये देणा तो कोन्या। बावळा है के तू? तू सजा काट लेगा, तू जेल में जाके पड़ जाइए। मैं आड़े एकली क्यां के सहारे लागूंगी? तो के करूँ माँ इब? क्यां ने बेचूं, खुद ने बेचूं कि मेरी माँ ने बेचूं मैं? तैं बता दे इब। किमे तो करांगे भाई। हाँ, के करेगी बता? 15 लाख भी देंगे। कड़े तै ल्याके देगी माँ? अपणे 50,000 रुपये कोनी बणे थे उसका करवा चौथ खातर, इसके चक्कर में तो रोला हो रहा सारा यो। घर दे देंगे। घर दे? माँ, यो घर ए अपना बस जोक में सै, इसने दे देंगे। बेच देंगे। इसे घर का के करांगे? इसते बढ़िया तो किसे झोपड़ी घाल के बैठ जांगे दोनों माँ बेटा। माँ। के करांगे हम घर का, जब घर ने संभालने वाली ए चली गई। मने नू बेरा, मेरी माँ ने एक एक रुपया इकट्ठा करके यो घर बनाया था, और मेरे चक्कर में घर ने बेचूंगा ना। हाँ। माँ, मने कोनी बेचना घर यो। मने बेटा प्यारा है, मने घर ना चाहिए। इसे 100 घर कुर्बान कर दूं मेरे बेटे पे मैं। माँ। के घर और के घर की बात। मने सारी जिंदगी ना टोटे में काटी है दीपक। फिर मने न्यू सोची थी मेरे छोरे का ब्याह करूंगी, अगर संस्कारी बहू आ गई ना तो मेरे बेटे की गेल्या कंधा कंधा मिला के काम करेगी और उसकी गेल्या खूब दगड़ दगड़ कमावेगी। पर मन्ने ना बेरा था मेरी के तो शौक के इतने लांबे चौड़े होंगे। अक हमने भी छोड़ जाएगी और म्हारा घर भी ना रहने दे। कोई ना, एक तो वो 200 गज का वो जो अपना प्लाट जिसमें गोबर गाबर पाथां हां वो, और किमे यो जरूरतमंद ने दे देंगे। हमने एक कमरा किराए पर रहने ने दे देगा। माँ, मेरे चक्कर में ना बेचे यो घर। मन्ने किसे मान ले, मैं सजा काट लूंगा कि मैं जेल हो जाए, जेल काट लूं, कोई बात कोनी माँ। तेरी माँ के रहते तन्ने किते ना जाण दूं मैं। मन्ने घर कोना चाहिए, मन्ने बेटा चाहिए। माँ, आज कहूंगी। एक बात बताऊं, मैं ना हुंदा ने, तो तन्ने दुखी ना होना था। तू ना हुंदा ना, मैं इबकी कदे की मर जाती। कम से कम तू है तो मन्ने जीण की आस तो है। कम से कम ये दिन तो ना देखने पड़े हैं। और बेटा, घर तै बाहर बोर्ड लवा दे, न्यू कहियो घर बिकाऊ है, बिक जाएगा। किसे इसे ने देवांगे जो हमने एक कमरा रहने दे देगा किराए पर। ये भी इतना सामान लेके कित जावांगे? मैं आज करूंगी सांझ तै ही, देखां, तेरे तै भी कोई बूझे तो भी बता दिए न्यू के भाई हम घर बेचां। ठीक सै माँ। और आड़े रहने की बजाय हम किते बाहर रह लेंगे तो ठीक रहूंगा। हाँ। देख, कोई ना। मेरे चक्कर में के के होने लग रहा है इस घर में। जब हमने वो दिन काट दिए तो ये भी लिकड़ जाएंगे। ढलती फिरती छां हो बेटा, न्यू नी बेरा भगवान क्यूकर परीक्षा ले ले, पर भगवान ने एक बार न्यू तो सोचनी चाहिए, अक मेरी इतनी परीक्षा क्यों लेने लग रहा है? मैं तो किसी का माड़ा भी कोनी करती रे, ना मैं किसी के गेल्या कदे लड़के चाली, पर फिर भी मन्ने दुख क्यों मिलण लाग रहे हैं? मेरा कोनी माँ। कौन सा कसूर कर दिया? और वो बड़े बूढ़े कहा करें ना, तो 12 साल में कुलड़ी की बावड़ जा, पर अपनी कोनी बावड़ी माँ कदे। पूरी जिंदगी तन्ने टोटा में काट दी, इब हम काटण लाग रहे सां। हाई भी सोचा थे कमा धमा के ने किमे अपना करांगे। के करे, यो करे अपना। जो था वो भी कोनी रहा। सारा सौदा खत्म हो गया। हाँ, ठीक रह गया, मेरा बाबू भला चला गया। ठीक है बेटा, चिंता ना करे, ना माड़ा मन करे। सारी चीज भगवान का प्रसाद समझ कर लेनी चाहिए। यो दुख सै ना, यो भी घणे दिन कोनी डटे। अच्छा देख लिए तू, तेरी माँ का बोल्या याद रह। वाह माँ, किस तरह कह दी, प्रसाद समझ के ले ले, कर ले प्रसाद समझ के। इस लुगाई नै कोनी देखदी। घास बेरा नी क्यूकर जामेगा छोटा छोटा, देखिए। तो देखत आए कोनी तू, घास पाड़ दे, पाणी घाल दे, मैं खोदी ला दे थोड़ी बहुत। बिना ही देखे दिखे। हाँ, बेरा ना इब देखण लाग रही सै। राम राम जी, राम राम। चौधरण, आ जाओ, बैठो, आ जाओ। बस जी। राम राम बेटा, बैठो। हाँ, बैठो, बड़ा ही न कुर्सी द्यो सो, कुर्सी देण जोगे काम कोनी करा के इन्नै। के बोलण लाग रह्या सै? सही बोलण लाग रह्या बाबू। तन्नै बेरा है रिश्तेदार सैं, न्यू बोल्या करे घर नै आड़्यां नै। रिश्तेदार जिब थे, जिब मेरी भाण के लिए रिश्ता था, मेरी भाण नै राजी राखै ना तो सर पै बैठा के राखै रे इन्नै। और ये सर पै नहीं, ये पायां बैठाण जोगे भी कोनी। अरे बेटा, घरां तो दुश्मन भी आ जाए ना, उसके लिए भी इसा बर्ताव नहीं करना चाहिए जिसा तू रिश्तेदारां के लिए करण लाग रहा। कोई ना चौधरण, हम खड़े ठीक सां। खड़े ठीक नहीं, खड़े रहो। हाँ, खड़े रहो। हाँ। चुप हो जा तू। चुप है सूं मैं तो बाबू। चौधरी साहब, ये 15 लाख रुपये। 15 लाख? क्यों है? रुपये तो देणे पड़ेंगे, सामान ना धर रखे किधर धड़ में। किमे याद सै के? याद दुआऊं, कही थी ना मन्नै, रपिये तो थमनै लेणे पड़ेंगे एक दिन। बेटा। आ जाए थारे पै 50,000 रुपये के, 5,000 रुपये कोनी थे के मेरी भाण पै खर्च करण खातर? आज 15 लाख कड़ै तै आगे, हैं? घर बेच दिया। घर बेच दिया? अरे मैं जाणू सूं थारे बरगे झूठे पकड़े आदमियां नै। घर बेच दिया। तेरी बेबे के रहते घर बेचा है ना, तो उसमें म्हारी तो ही नो है। तो ही नो हो रही है थारी, थमनै टूबती बेच दी मेरी भाण की। छोरा चुप हो जा, इनकी के मजबूरी सै, किमे सोच भी ले। रहने दे ना बाबू, इब कौन सी इनकी इज्जत है? बहू ना डटी तो घर बेच दिया। छोरा। तो लोग इब भी के थारे पै। म्हारे तै कोई गलती होगी हो ना, तो माफ करिए। बाकी हम फरमाइश पूरी तो ना कर पाए, बाकी इतना समझा दो कि इब भी वार ना हुई है, छोरा घरां आ रहा है। मन्नै कोई दिक्कत कोनी, मन्नै या राखै ही राख लेगी ना, मैं किते वृद्धाश्रम में रह लूंगी। छोरे का बसा लो बस। क्या रह लोगे जी? और बेटी? छोरा बड़ा फौज में डट जा रे छोरा। फौज में छोरा आ रहा है, ले जा काई रुक कर ले जा, मेरी भाण राजी कोनी जिब जाण नै। एक बार सोच के देख, भगवान जो कर्म लिख दे है ना, वह किसे नै मेटणे ना आवे, अर ना आगे की कोई किताब बांचणी आवे। तू यो इतना बड़ा कदम ना ठावे, तू तलाक ना ले, ये रुपये उल्टे दे दे इनके। माँ, क्यों रोण लाग रहे हो और क्यां खातर रोकण लाग रहे हो? जीजी नै तलाक ना लेवे, लेवेगी तलाक, तलाक देण जोगे हैं ये। इन बहू तो डटी कोना जांदी, इब आगी उठना ठा के लड़े। ये क्यूकर 15 लाख रुपये इकट्ठे हो गए? चौधरी, हमें माफी मांगां। माँ, तू पागल हो रही है क्या? मतलब माफी मांगण लाग रही है? मार के धक्के काढो ना बाहर। मैं कहण लाग रहा, इनका तो धणी बीरां का दोनों पट्टी बंध रही है। आपकी बेटी कोनी दिखदी, पर मन्नै मेरी भाण दिखे सै। हाँ, तन्नै भाण दिखे सै, हमनै सब किमे दिखे, बेटी भी दिखे सै, हैं, और चौधरण भी दिखे सै, बटेऊ भी दिखे सै। अच्छा, बड़े बटेऊ सै। बेटी मान जा, इब भी टाइम सै, किमे ना बिगड़े है। तलाक के कागज कड़ै हैं? कड़ै हैं कागज? बैग में धरे सैं। बैग में धरे हैं? तो फिर लिकड़ा अड़ै, थारा काम के सै? एक बार फिर सोच ले, एक बार। ले। के करण री बेटी हो? बेच देंगे इननै भी। कर्जा तार देंगे बेच के। छोरी। क्योंकि तुम तो सारी बेइज्जती हो ए बेटी। ना ठीक करे सै। दाऊ मार धक्के, इसका तो लात मारी हो तो लात मारण जोगा है। हाय। के करूं? तलाक के कागज चाली हो लिया, तलाक की मेरे के लागे? किसकी चूड़ी पहरूं, किसकी मांग भरूं? मन्नै इसी चूड़ी बंगड़ी की जरूरत कोनी माँ, ठीक है, जिन पे मेरे शौक ना पुगाए जाते। थमनै चाहिए होगी इस रिश्तेदारी, मन्नै ना चाहिए। इन कागज के टुकड़ां में जिंदगी पूरी ना होया करे। जिंदा लुगाई नै पीहर सासरा दोनों चीज चाहिए है। तो माँ, टोटे के टापरां में भी जिंदगी पूरी ना होया करे। माँ तो नू, भाभी, माँ नू चाहवे उनका गैल्यां मिलके भीख मांगू मैं। हाँ। है ना माँ? बाबू भी न्यू ही है। हाँ सै। अरे कोई बात कोनी, पांचों आंगल एक सार हो, कोई अमीर हो जा, कोई गरीब हो जा। ये 15 लाख रुपए और कोई लिच्चड़ हो जा, उसका के करे? ये करे। 15 लाख रुपए ले लिए। मैं मेरी भाण का दोबारा का ब्याह कर दूंगा और सोहनी ढाल करूंगा और बढ़िया मैं करूंगा। अच्छा, और फिर भी उड़ै नू बन गई तो क्या कर लेगा? न्यू कुकर बन जाएगी, मैं के थारी ढाल आंख मीच के थोड़ी जांगा, अगले के खोल के जांगा। हाँ। अगला पिछला दाव देखूंगा, इनके देख्या न किमे। अरे हमने तो माणस देखे थे, नू ना देखे रपिये। अर घणे रपिया आले सैं, घणे खराब पावैं हैं। मन्नै तो बेटा माणस देखे थे, रपिया का कोनी देख्या। घणे रपिया आले तो घणे खराब हो सैं। तू के बात करण लाग रह्या सै? थारा तो बताण लाग रह्या, थारा चाल लिया दिमाग, बुढ़ापा आ लिया थारे में, और किमे कोनी, छोरी कोनी दिखती थमने। हाँ, दुनिया के माँ बाप अपनी बेटी का भला देख्या करें। और एक बात बताऊं बाबू, ब्याहती आणा बाप या बात कह्या करे, बेटी, जे इतना सी भी दुख तकलीफ हो ना तो बता दिए, तेरा बाप जीवे है, ले आवैगा। थम किसे हो? थारी बेटी दुख तकलीफ में है और थमने उन भिखारियां के भेजण की आग लाग रही थारे दोनों के। तेरे मुंह तै न्यू ना लागता कि तू दुखी थी ओड़े। ले। भाई, आज तू तेरे बाबू के सामने बोला ना, ये मेरे तीर मारे है। हाँ, देख ले इसके। अरे तीर तो क्या है, ठीक कोनी होणे। सर फोड़वा ले इनका। हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। आगे। मैं तो आ गया। वो एक बात बताओ, मैं तो तुलसियां में पाणी देती देती एक बात सोचूं थी कि 15 लाख रुपये तो आ गए, इनका करांगे के आपां? के बात, तू राम का नाम ले थी कि इस रुपया बारे में सोचे थी? दोनों काम करूँ थी, राम का नाम भी लूँ थी और रुपया के बारे में भी सोचूं थी। वो कहा करे कि काम तै काम याद आया करे। ले भाई, तै भी इन रुपया चक्करां में करड़ी दुखी सै, हैं? दुखी क्यों ना हूँ, ये 15 लाख रुपये भी संभालने भी तो जरूरी है बे। तेरी के, इनका के संभालना और के नहीं संभालना। देख, सीधी सीधी बात सै, इसका इलाज हो जाएगा, 5 लाख रुपया में ब्याह हो जाएगा, 10 अपने न्यू के न्यू बच जाएंगे, बस। हवा ना, के करना, इन्ने का है चून, इन्ने का है पुन। Our new भी हो जाएगा। हाँ। अकेले छोरी के बारे में सोचण लाग रहे हैं, भला सोच्या है, है ना? के थोड़ी सोची सै, बता, इसतै फालतू के सोचा? अरे बात तो सही, लड़ाई तो करके आए हाँ, खामखा। हाँ। बेहूदे हुए हाँ, बुराई पल्लै बंधी हमारे। तो तू इतनी बात की टेंशन ना लिया कर, जिब मैं रहा तेरे गेली, अरे मार। वो तो थम तगड़ा दिमाग ले रहे हो। अगर आदमी दिमाग नहीं लगावे ना, तो काम ना चले। यो घर कुकर चलेगा, अपना खर्चा कुकर लिकड़ेगा, सारा खेल दिमाग का है। या बात तो ठीक कहो हो, अगर एट ए टाइम ना आपां दिमाग ना लगाते, तो वही खामखा घर ने बिठा लेते। अर इब आपां ने रुपया की आड़ आगी, तो अगले देख ले, तू देगे 15 लाख रुपये, अपना भी काम लिकड़ गया, अर या भी टप जाएगी आड़े तै। बस, इसके न्यू कोनी रहेगी कि मेरे भाई मेरे कानी कोनी। हाँ, तेरे बारे में सोचां भी तो हाँ, इब तो न्यू हाँ ढंग का घर में ब्याह दियो इसने, नहीं तो उड़े तो राव की टांडा टेरा ठा के नहीं आ। घणे सैं लोग नरे कुआरे हांडैं। हे भगवान, मन्नै के बेरा दुनिया चांद पै जा रही सै, अर हम बिटोड़े के पैड़ी लाए खड़े हाँ। बेटा इतना बड्डा हो गया, अक रपिये खाण का मारया अर छोरी का तलाक करवा दिया। या कमाई तो किसे किसे नै ठा है। किस तरह ढीले गोड्डे चलण लाग रही सै, के हो गया? आसंग कोनी के? हाँ? स्याणा। हाँ। लुट के पिट के काला मुंह करवा के बैठ गए हम तो। अरे वो तो हो लिया, फिर ईब के हो गया? ईब क्यों ढीले होठ छोड़ राखे तने? यो आरजू का तलाक करवाया है ना? हाँ। संदीप की चाल सै। चाल सै? के चाल सै? रुपया की। मन्नै न्यू ना बेरा था अक म्हारी मोगरी म्हारे सिर में न्यू पड़ेगी। बहू अर छोरा बतलावैं हैं। हाँ। अक 15 लाख रुपये ले लिए और 5 लाख में ब्याह कर देंगे, फर्ज भी उतर जाएगा और 10 लाख रुपये बच भी जाएंगे। हमने तो के मतलब, दुखी रहो चाहे सुखी रहो। क्या बात है, इतना धोखेबाज सेटिंगर। छोरा घणा बड्डा हो गया म्हारे तै, घणा समझदार हो गया। तो या तो कदे सोची ना थी। मैं तो मखा भाई कोई बात होगी होगी जिद यो इसकी मेर ले सै, ये तो आपका लोभ नै मरै सै। आरजू के बाबू, मैं तो न्यू कहूँ, एक भाण का विश्वास टूटेगा, जब उस भाण पे के बनेगी, के बीतेगी उस पे। अक उसने न्यू बेरा पाटेगा अक मेरे भाई की सच्चाई या सै, हम तो फिर भी सब्र कर लेंगे, भुगत भोगी हाँ, इतनी बेइज्जती सहन कर ली। अर वा देवता लुगाई आगी ना अपणा घरां, अर माफी मांगी, वा तो गई रुपये देण नै, उस पे उल्टा ना चल्या गया। रपिये भी किस तरह ले, घर बेच के दिया है रपिये अगले ने, बता इब रहेंगे कठे वे। अर यो तो सारा गेली धोखा हो गया, छोरी सेती तो बहुत बड़ा धोखा सै। एक बात समझ में आ मेरे तो, जे इस छोरे के इरादे पे जे रोक नहीं लगाई ना, तो यो काल नै हमने भी बेचेगा। किरा कड़े प्याऊ पे लगा गया होगा नौकर, अर रपिये लिया होगा। ठीक है स्याणी, इस ढाल का कोई भरोसा कोनी, अर अपनी भाण का कोनी होया, वो माँ बाप का के होगा? कोई तसल्ली कोनी। सब तै पवित्र रिश्ता हो है भाण भाई का। हर एक रिश्ता झूठा है, जामण आली माँ बाप की हो है, पर भाण भाई का इसा रिश्ता हो है जिसा भगत का अर भगवान का। उस रिश्ते का दाग लाया छोरे नै। और इसने सोची के या, मेरे तो स्याणी पायां तळै धरती लिकड़ गई, तन्ने या बात बताई है। अर मैं सुण के आई हूँ, मेरे के बीती होगी। बीती के, वो सै कड़ै टिंगर? भीतर है। थोड़ी बहुत शर्म कर ल्यो भाभी। के हो गया? धणी बीरा नै कती भी शर्म ना आई के? के कर दिया शर्म आण नै? Our new क्यूकर बांदर की ढाल चिपटण लाग रही मेरे? तो क्यां की ढाल चिपटूं? आगे ना पहले तो 15 लाख रुपये, उन्ने खातर तलाक करवाया के मेरा? धणी बीरा की सारी बात सुण ली मन्ने, रत्ती भर भी शर्म कोनी आई होगी, है ना? सुण ली ना सारी बात, सुण ली ना। तो 15 लाख लिए हैं हमने, अपनी गलती ना देखती के तू? के हो रहा टिंगरी? क्यों सिर ना रही है? इब भी मन्ने कहवै के 15 लाख रुपये जीम गे थम, इसे मारी तलाक करवाओ थे। शर्म तेरी मर्जी तै होया तलाक, म्हारी मर्जी तै ना होया। अच्छा। ठीक है, तन्ने दुखी कर राखे थे। अरे बढ़िया है, उड़ै तै पैंडा छुटवा दिया और बढ़िया घर में ब्याह दूंगा, और तन्ने के चाहिए है, रुपये दिख गए। बात बताऊं भाई, थमने करे मेरा ब्रेन वॉश, आई बात समझ में? ओ तेरी का, करया तेरा ब्रेन वॉश है। हाथ ना लगाओ भाभी, बता दी है। की बात कर ले। क्यों? ए टिंगरी, मारूं बाहर बगा के, कदे घणी सिंड रही हो। आज अपनी लुगाई की मेर में तू मन्ने फेंक के मारेगा के भाई? तेरे लखण करवा रहे हैं, और तू सुण, जाणा चाह उनके तो जा सके, दही बरगा राह पड़्या। अरे, ठीक है? के लखण कर दिए? के करण ला रहा छोरी ने? शर्म आ थोड़ी बहुत तने? छोरी ने शर्म कोनी आंदी, ये छोरी कानी भी बोला और छोरी फिर म्हारे सर नै फोड़े। रे तू तो डूब के मर जा, तू तो इतना भीतर का काला सै, अरे इतना बड़ा धोखा एक बाण का सेती। बाबू, आराम तै, तसल्ली तै बोल, कदे तेरा दो रोटियां वाला तेरा खू जा और माँ का भी गेली, इसके गेली जाणा पड़े थमने। अर छोरी, जा तन्ने दो रोटियां राह करणा है ना, तो उड़ै रह चुपचाप, मैं अपणा आप तेरा ब्याह कर दूंगा। और जा तेरा जाण की जी में है, ले जा इनने भी, क्योंकि ये इतनी हिमाती बनेंगे इब। छोरा, मुंह संभाल के बात कर ले, के करण लाग रहा सै? इनने भी ले जा, क्यों घणा बड़ा चौधरी बन गया के? हाँ, चुपचाप रह लो, जे इस घर में रहणा है तो, ठीक सै? भाण की तलाक का रुपया रहा ना बाबू, तो चोड़ में तो आवेगा भाई। 15 लाख हजम भी तो करे जांगे। लुगाई ने तो रुपया हमने कौन से खा लिए, घर में धरे हैं ना, तेरे ऊपर खा लेगी भाभी, तेरे तो नू टेंशन हो रही, तू बरतेगी कड़े कड़े उन रुपया ने। तो ये बात तो पूछ लिया कर, 15 लाख का के करांगे, के ना। मैं तो नू सोचू थी कि थमने मेरी मेर आवे, पर मन्ने ना बेरा थम तो मेरा यूज करोगे। ठा के लाए थे इतना डे। इसका गलत पट्टी पड़ रही है, इन्हें मन ढंगी सा लागण लग गया, आपा भूंडे दिखण लग गए हैं। और रुपये बहुत बढ़िया। यो होया करे भाण भाई का रिश्ता। अरे तू इब क्या खातर ताती हो रही है? जब तो तन्ने भाई भाई दिखा था, भाभी दिखा थी, माँ बाबू तो दिखे ना थे। इब अपणा भाई के जो जुल्म करोड़े हैं, वह सहन कर। मन्ने नू ना बेरा था माँ कि मेरा भाई और मेरी भाभी मेरा यूज करेंगे, ये अपना टोटा मिटाण खातर मेरा इस्तेमाल करेंगे, मेरे तलाक के रुपया तै ही अपने जेवर बनवाओगे। बढ़िया ही तो करया तन्ने, एक भाई का टोटा तार दिया। पर न्यू सोच, अपणा भाई ने गुलछर्रे उड़ाण ताई तन्ने कितना बड़ा जुल्म करया है। एक विधवा लुगाई, एक बिना बाप का बेटा, अपणा खुद का सुहाग सारे कुर्बान करे हैं। अरे तन्ने न्यू नहीं सोची, वा लुगाई अपणा घर बेच के ने और 15 लाख रुपये ल्या के तेरा माथा में मारे है। लुगाई इसी इसी हो है, आदमी जब कसी लेके लाग जाए ना, तो उसका गैल टोकरी लेके लाग जाए, जब घर बस्या करे। लुगाई अपना अपना सुख ना सोचा करे, अपने बालकां की खातर अपना अतीत खो दे है, अपना घर पालन खातर, अपना घर बसाण खातर खुद की टूम बेच दे है, अक मेरे धणी का टोटा ना आ जाए। पर तन्ने, तू तो मेरी जामेड़ी कोनी लागदी। इसके तो शौक पूरे ना होए ना। रहण दे भाभी, घणी ना बोले ना, इस घर तै तू जावेगी। मन्ने घर तै काढेगी तू? इतनी बड्डी होगी के? अरे इतनी औकात होगी जो तू मन्ने घर तै काढ देगी? तो मैं पकड़ के काढ दूंगी घर तै। आई बात समझ में? फालतू बोलण लाग रही। उरै सुन, तू भी किसी के घर आ रही। माँ! खबरदार। खबरदार नहीं, चुपचाप इस घर में रहना है तो, दो रोटी खानी तो मेरी लुगाई पे हाथ ठाण की जरूरत ना है। छोरा। हाँ, चुप रहिए। और बाबू तू भी डांट ले। अरे डांट ले के, तू भी तो देख ले, किस तै बतलाण लाग रहा सै। मैं बतलाण लाग रहा मेरे माँ बाप तै, जो कदे किसे कानी, कदे किसे कानी, ठीक है? इनके 15 लाख रुपये बोल, ये ना बोल। बोले ना रुपये, जा तो ठीक सै। मेरे ऊपर तू अपना घर ना उजाड़, क्यों अपने बहू बेटा तै दूर होवे? घर तो उजड़ गया बेटी। गलती तो मेरी आ जा स्याणी, ना जाण दे, ना मरांगे तो मर जाएंगे, और जीवांगे तड़े टूक मिल जाएंगे। ना बेरा हो तो मैं दिखा दूं, लिकड़ जाओ, जाओ अपनी बेटी ने लेके किते। बस कर भाभी। तो थमने रहना तो सै कोन्या, रहना ढंग ना लागते थारे। हम ना देखां म्हारी दो रोटियां का राह, ऊपरला देखेगा, जिसने चीरे हैं ना, वो नीरेगा। बेटी, इसने जो कर दी, वा कर दी, इब तू म्हारे धोरै रहो, अपनी बैठक में न्यारी रोटी पो ल्यांगे अर खा ल्यांगे। तेरी दो रोटियां का जुगाड़ म्हारे धोरै सै, इसी हमें कंगाल कोनी। ना माँ। समुंदर सूखेगा ना, तो गोड्डा गारा जरूर पावेगा। हाँ, तावले जाओ, नई रसोई जचा ल्यो, तावले से बावली होगी के? अरे, दो दिन पोवांगे, न्यारे टुकड़े खाणे पड़ेंगे। आ जाओ, आ जाओ। ठीक है बेटी, तेरी माँ। माँ भाई। चल दो दिन पोवांगे न्यारे टूक। अर थम मेरी वजह तै क्यों न्यारे हो? इन्हें थारी जरूरत है, अर थमने इनकी। किस तै न्यारे करण की कह है, अर किसने न्यारे करण की कह है? अपना घर अपना आप उजाड़ा माँ, मैं खुद दोषी हूँ, ना इन्हें दोष दे सकती, ना तमने। तो इब के करेगी? उड़ै जाके माफी मांगेगी? क्यूकर आंख मिलाओगी उसते? कित्ते भी जाऊं मैं, पर उरे भी ना रुकूं। इब तो कम तै कम म्हारी मान ले, अक इब हमने और मरया होया नै मारेगी। अरे बेटी, तन्ने म्हारी नहीं मानी ना, तो इब देख, ये दिन देखणे पड़ रहे सै तन्ने। जब म्हारी मान जा ना, तो ये दिन ना आवां ना, फिर भाई की मेर में मरी गई, घणी समझाई, फिर ना, माँ बापू तो तन्ने खारे लागे। अच्छा। फिर हमने म्हारी बेटी खारी कोनी, जिसे दो टूक हम खावांगे, तू भी खा लिए बेटी। मैं किते और चली जाऊंगी। आरजू, सुन बेटी, रोक ना छोरी ने। ना स्याणा, मैं ना रोकदी। छोरी जब तक 18 साल की ना हो ना, जब तक ये रुक्या करे, फिर पाछे छोरी भी अर छोरा भी माँ बाप की सारी बड़े मर हो सै। याणी ने ब्याह दे ना, तो दुनिया उन्हें टिकण दे, अक या याणी ब्याह दी। अर जै स्याणी ने किमे कह दे, तो दुनिया उन्हें टिकण दे, अक या बालिग होई सै, इसने कुछ ना कहो। इसकी जिंदगी का फैसला ये आप करेगी। ये फैसला करेगी। इसा बालकपण करया सै, जिंदगी खराब कर ली इसने तो।